अब के बछर रानी तोला बनाहूं, चांदी के मुंदरी ला तोला पहिराहूं। करहूं मैं इजहार सजनी। यार, ये दरवाजा ऊपर से नीचे बंद हे, मैं जावत जावत कति बर ले। हवव का वो? रुको जरा। चिंता ल हरहूं मैं तुंहर आज। आज मैं हरव भटरी महाराज। कैसा लगा मेरा मजाक? नीचे दे कपार ला लगा के आए हवं, बहारे ल धरे हवं, फेर कोनो गजब बेइज्जती है। अच्छा, मैं मारते डंडा से, मैं का बताऊं, एखर देखे ना मोर दिमाग खराब हो गे एकदम। मैं का, कोन हे रे? अरे महाराज। आ महाराज, आवा, आवा। कल्याण हो बेटी, कल्याण हो, आवत हो बेटी, आव। क्या बोला तूने? और अभी तो रुको, राम, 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 राम। क्लाइमैक्स अभी बाकी। राम, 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 राम। तरिया कोती पहिली जाना रहिस मोला गा। पाँव परत हँव महाराज। हाँ? पाँव परत हँव महाराज। खुशी रह बेटी, खुशी रह। काहे थोकन ऊंचहा सुनथंव बेटी, खुशी रह। सुन बेटी, मैं तोला एक रहस्यमयी बात बतावत हंव। ये बात ला आज तक मैं कोनो ला नइ बताय हंव। मैं तोला एक मिक्सिंग करे बर एक रहस्यमयी बात बतात हंव। का बात हे महाराज? तोला एक मिक्सिंग करे बर। सुन बेटी, इलायची अउ अदरक, हाँ महाराज। समझ रहे हो? समझ रहे हो? टाटा टी अउ शुगर अउ पानी, ये सबो ला मिला के तो मस्त एक बढ़िया चाय बना के मोला दे बेटी। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। सुन न महाराज, इलायची, अदरक, टाटा टी सब हवय, फेर न शक्कर। क्या बोला तूने? साले ला मैं ह ठंडा लगत हे, मैं चाय पीहूं कि सोचे रहेंव, पूरा पूरा माइंड खराब हो गे। अब का करंव, पानी पी के काम चलाहूं। सुन ना बेटी, मोला एक गिलास पानी भर पिया दे। हाँ महाराज। ले बेटी, अब मोर टाइम होवत हे, अब मैं जाहूँ। चाउर दाल निकालव का? रुको जरा, सबर करो। तो नहीं लंव मैं बेटी। त का लेथस? मैं पैसा। क्या बोला तूने? पैसा तो हवय, तेन ह मोर खाता म हवय। काहे नहीं हो बेटी, मैं फोन पे चलाथंव। मैं तो मोबाइल ही नहीं चलाथंव। वो साले झंझटी, पैसा निकालहूँ के सोचे रहेंव, वो नहीं मिलिस। ले ठीक हे बेटी, मैं जात हंव अब। ठीक हे महाराज, ले पाँव परत हंव। खुशी। दादा, आज कहाँ कहाँ महाराज पहुँच गे रहिस हे, हमर पैसा कौड़ी लेके दे, त हमला घर म नंगत नहीं खातिस। अरे, आज के बोहनी छे खराब हो गे। फोकट साले आज नहीं करंव ठेकेदार। हट। गजब बेइज्जती है।